तो संगवारी हो, ये हरे मेकअप वाला बोकरा दल्ली बालोद। ये कोलिया के बिहाव होथे कथे, तहन पानी गिरथे अउ घाम घलो सेकथे। लेकिन ओला तो कुकरी चोराए में फुर्सत नहीं है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है एक नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, हमन अभी छेरी मन ल उतारे हन अउ पानी शुरू करे हे, तब ले एदे छेरी मन चरत हे अउ घाम घलो सेके हे अउ पानी घलो गिरत हे। अउ ये सुनील काटत हे छीन भुखर्रा हा, खा के आ रहे थे बोझ के, तब ले घलो। देख सकत हव, पानी घलो गिरत हे, घाम घलो सेके हे, मतलब काय रे सुनील, कोलिया के बिहाव ना, कोलिया के बिहाव होथे कथे, तहन पानी गिरथे अउ घाम घलो सेकथे। लेकिन ओला तो कुकरी चोराए में फुर्सत नहीं है। चिरई खा डरे हे। हाय गाइस, ये टूरा भुखर्रा हे साले। ई अरे भुखर्रा, नानचुन छीन ला काटत हे। ए, भाई। ओ मुंह में घला नहीं लागी। अभी तो घर ले जबो, भात खाबो। मुंह में नहीं लागी, पेट में तो लागी। ओ, तो एक झन बर घला नहीं होई। ए, देवा कर लई। ए, घंटी ल दे दे, घंटी ल। वाह, घंटी घला खावत हे। कांदा खाए से पहले तो तोला छींकी आत हे। ऐ, नी चाबना हे। अउ संगवारी हो, ये हरे मेकअप वाला बोकरा दल्ली बालोद। ये दल्ली बालोद डहन के बोकरा हे। दल्ली बालोद में असने वाला मिलथे बोकरा मेकअप वाला। अरे कबड़ू, अभी का घर जाए के भात नहीं खाबे। ओहू ल दे दे, ओहू ल दे दे, ओ दे। एकर छीन में कोई दमेच नहीं है, पूरा करवाह करवाह लागे। ये हरे हमर गांव के लक्खा, टकले लक्खा, लक्खा, लकड़हारा। लकड़हारा। बबलू डबलू में हवे ते। त ठीक है संगवारी हो, आज के वीडियो में बस इतना ही। मिलथन नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बस्तर।